रतनपुर थाना म नवपदस्थ प्रशिक्षु डीएसपी अउ थाना प्रभारी ललिता मेहर के द्वारा पदभार ग्रहण करत ही नगर म व्यवस्था बनाए के तहत बिन मास्क के घुमैया मन के ऊपर कार्रवाई के अलावा आपराधिक घटना म अंकुश लगाए के खातिर पूरा तत्परता के साथ नगर के सेवा कार्य म ओमन जुट गइन। रतनपुर के चौहान पारा म बीते रात चोरी के घटना म त्वरित कार्रवाई करत हुए चोर मन ल 24 घंटा के भीतर पकड़ के अपन सक्रियता के परिचय दिहिन। पकड़ में आया कि नहीं आया? प्रार्थी आके हमें रिपोर्ट दर्ज कराया कि वो बिलासपुर में रहता था और यहाँ पे भी उसका घर था चौहान पारा में। वो कभी कभी आता था, तो फिर करीब 15 दिन बाद जब वो अपने घर में आके देखा तो उसके घर से फ्रिज, एम्पलीफायर और लाउड स्पीकर गायब हो गया था। तो उसने जब चोरी की रिपोर्ट दर्ज कराई तो तत्काल हमने एक स्पेशल टीम तैयार करके भेजी, जिसमें तीन आरोपी पकड़ाए गए और जो चोरी वाले सारे सामान भी सकुशल हमें बरामद हो गए हैं। आरोपी कहाँ के हैं? आरोपी भी यहीं बिलासपुर, रतनपुर लोकल रहने वाले हैं, करैया पारा के हैं। और तीनों आरोपी के पास एक एक सामान बरामद हुआ है, तो तीनों का हम लोग जब्त करके कार्रवाई कर रहे हैं।